कुर्सी कुर्सी जानी करी समाधि कुर्सी के मांगाई बा पुअरा बिछा के दुआरा बैठी नैका फैशन आइल बा पुअरा बिछा के दुआरा बैठी नैका फैशन आइल बा नाश्ता नाश्ता जानी करी समाधि नाश्ता के मांगाई बा डिब्बा चट के जियरा बुझाली नैका फैशन आइल बा ठोंगा चट के जियरा बुझाली नैका फैशन आइल बा खाना खाना जानी करी समाधि खाना के मांगाई बा बोतल चाट के जियरा बुझाली नैका फैशन आइल बा बोतल चाट के भूख मिटाली